दुल्हे राजा जी दुल्हन साहिबा के लिए कहना है कैसे? अरे की गोरिया चांद के जोरिया, अरे की नियन गोर बारू हो, गोरिया चांद के जोरिया नियन गोर बारू हो। लक्ष्मी जी कहना कैसे कि तोहर जोड़ के हुनई के बिजोड़ बारू हो, तोहर जोड़ के हुनई के बिजोड़ बारू हो। गोरिया चांद के जोरिया नियन गोर बारू हो, गोरिया चांद के जोरिया नियन गोर बारू हो। तोहर जोड़ के हुनई के बिजोड़ बारू हो, तोहर जोड़ के हुनई के बिजोड़ बारू हो। तोहर कोठी झटकार बाबुला बिनियन, तोहर कोठी झटकार बाबुला बिनियन, गाल दूगन बाई सजरा बिनियन, दूगन बाई सजरा बिनियन। गोरी रसावा भरल पोरे पोर बारू हो, गोरी रसावा भरल पोरे पोर बारू हो। तोहर जोड़ के हुनई के बिजोड़ बारू हो, तोहर जोड़ के हुनई के बिजोड़ बारू हो। आज न काल मिलबू, अरे की बान यही आस से, आज न काल मिलबू, अरे की बान यही आस से। प्यार करीले तुमसे पहले कलास से, लेकिन वही भाव में कहे अरे की गोरिया चांद के